बबिया पिटाई बबिया पिटाई बबिया इता जना जाल फेंके छे ना जाल ओकरा कौन जाल कहे छे मछली मारे ना खपियार महाजाल नहीं डाल गुरुदेव खपियार बोला जाता है उसको ऐसे फेंका आपका नहीं होता ऐसा हैं आपका नहीं होता गोर बदन बा मस्त जवानी चम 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 के रूप बहानी गोर बदन बा चम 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 के रूप बहानी हाथी के गजरा हो के लाले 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 ऐसा पूजा साथी मार डाले बढ़िया करे रे कर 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 एक बार आप अच्छा कर रहे नहीं नहीं हाँ वहां जाओ हाँ ऐसा जाल फेंको कि वो अंदर में आ जाए अच्छा इनको अंदर मत बजाओ आंखें के गजरा हो के लाली गजरा हो के लाली आंखें के गजरा हो के लाली गजरा हो के लाली ऐसा पूजा साथी मार डाले बाप रे आ टोकाला पगर जेले मैया के मैया यहाँ तब बिना ढोलको के नाचे छे नाच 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 अरे टोकाला पगर जेले बढ़िया छे बढ़िया यहाँ वाला कर यहाँ वाला हे अति फट फटनी चढ़िला हे फटनी चढ़ अरे टोकाला पगर जेले ई फटनीचर एकरा कहै छै फटनीचर एकरा कहै छै एकरा हां अरे टोकाला पगर जेले आप तो हां अबे समैया बरसे ले अरे कोनो फिल्मी हीरोइन से नगोमिया आहा आहा पिटाई बबिया पिटाई बबिया पिटाई बबिया वाला पत्थर के वाला पत्थर के वाला पत्थर के वाला पत्थर के कोनो फिल्मी हीरोइन से नगोमिया पिटाई